श्री सूर्याष्टक स्तोत्रम. श्री गणेशाय नमः. सांब उवाच. आदिदेव नमस्तुभ्यं प्रसीद मम भास्कर. दिवाकर नमस्तुभ्यं प्रभाकर नमोऽस्तुते. सप्ताश्वरतमारूढं प्रचण्डं कश्यपात्मजं श्वेतपद्मधरं देवं तं सूर्य प्रणमाम्यहम्. लोहितं रथमारूढं सर्वलोकपितामहं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्. त्रैगुण्यं च महाशूरं ब्रह्मा विष्णु महेश्वरं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्. बृहितं तेजपुञ्जं च वायुमाकाशमेव च प्रभुं च सर्वलोकानां तं सूर्यं प्रणमाम्यहम्. बन्धूकपुष्पसङ्काशं हारकुण्डलभूषितम् एकचक्रधरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्. तं सूर्यं जगत्कर्तारं महातेजप्रदीपनं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्. तं सूर्यं जगतां नाथं ज्ञानविज्ञानमोक्षदं महापापहरं देवं तं सूर्यं प्रणमाम्यहम्. सूर्याष्टकं पठे नित्यं ग्रहपीडाप्रणाशनम्. अपुत्रो लभते पुत्रं दरिद्रो धनवान् भवेत्. अमिषं मधुपानं च यः करोतीर्खेदिने सप्तजन्म भवेद्रोगी प्रतिजन्म दरिद्रता. श्रीतैलमधुमांसानि यत्यजेत रवेर्दिने न व्याधिशोकदारिद्र्यं सूर्यलोकं स गच्छति.